साधु संत परमात्मा के सज्जनो, मनुष्य देह दुर्लभ, चौकोन फेरा, मनुष्य देह दुर्लभ चौकोन फेरा, चुकेल फेरा प्रपंचाचा। प्रपंचेर फेरा चुके सारू सत्संग करणो लागच। अन हमार शिवाजी महाराजेर केणो छ की बा हनुमानेर एक विषय समाजेन कळन दो। वाह। चलो ठीक छ, काई हरकत छेनी, तम जो कियो। जो तमार शब्द प्रमाणे हम बोलेवाळा छा, जो जो आपणासी ठावे, जो जो हमार सद्गुरु माऊली ज्ञान वता मेलो छ वतरा वतरा हम तमने वतायेवाळा छा, हम काई ज्यादा बोलेवाळा कावा। हाँ, सेवालाल महाराज की, जगदम्बा देवी की, दत्तात्रेय भगवान की, शिव शंकर भगवान की, गुरुदेव गोपीचंद महाराज की। सभा भरी छ, सभा भरी छ। बोल, बोल। ए, श्री रामेरी सभा भरी छ, काई देवा भेटे। ए भांडार सेवा भेटी रे। ए सभा भरी छ, सभा भरी छ। ए धने के ए श्री रामेरा, श्री रामेरा। ए मारिया यो। लंकारे रावणेना, लंकारे रावणेना। हा, एके जागे पयाताणी बेस गे जावे। ए श्री रामेरी सभा भरी छ, काई देवा भेटे। सेना भेटी रे। भजन सांभळे सरीक छ विषय। हा। दशक ध्यान देन सांभळो। कोनी सांभळत महाराज, तू बोल नी। खरोखर तमने मळी चाय बा। हा, मळच, मळच, तू बोल। राम प्रभु। कालेन भळो तो मग। उदे। कालेनच भळो तो रे। थांब रे भडा। हा। राम प्रभु। वाह। रावण। हा। साधा मनक्या कोनी रो। मेघराज पाणी भर, अग्निदेव आंगा सळगा, वायुदेव जागा झाड, 33 कोट देव बंदी शाळेम कुंड मेलो। शाबास। अन शनी देवेन उंदो पाड देन दोई पग उपरती मेल मेलो। अरे रावण आवडा विद्वान मनक्या। वाह। भक्तिवान मनक्या। शाबास। जगेम कोई कोनी रो, कोई कोनी। रावण पूजा कर रो तो एके टाइमे फूल कमी पडगो। वाह। पूजा परती उठू छु तो पूजारो अपमान वच। वच, वच। फूल छेनी तो पूजा शेवटेन जाईनी। जाईनी। काई करू करन विचार कीदो। वाह। सोतार कदडी काटताणी। हा। इमार फूल समजनताणी रावण मेले सरीको भक्त। वाह, वाह। राम प्रभु रावणेन मारिया, रावणेन। मारिया। પછી हनुमान छ भा। हा। तो हनुमानेन जको। हा बा। आज भी आपण माळ घालाचा। कशेर घालाचा माळ? घालाचा। महाराज, वो छ तुझी। अरे, आपण शिवाजी महाराज छ। हा, हो, कोणी आपण वैर छु। पहिले, ओ, दादाने विचारोच काय मग, हो? दादाने। हनुमानेन आकेर फूल, आकेर माळ घालाचा, म्हणजे आकेर फुलेर माळ घालाचा। हावनी। बस काही कारण छ? केन मालम कनी? देवेन वाना वानार फुलेर माळ घालाचा। हा। बस हनुमानेन आकेर माळ का घालच का? घालायचा। ई विषयच दशक ध्यान देऊन सांभळो। हा। राम प्रभु। वाह। रावणेन मारी आयो। वाह। स्वतः भाई वरो खून के दिनो? केनाको? रावण मरगो, रावण। मरगो। रावणेन मारताणी एके जागे पर राम प्रभु आताणी बेसगो। हा। राम, लक्ष्मण, सीता, वाह। नळ, नीळ, जांबुवंत, हा। पाचवा हनुमंत, वाह। 72 कोटी रीछ, रीछ। 56 कोटी गोलांगण, हा। आणि वांदर सैना हनु बेटी वेरी छ न राम प्रभु जकोण मुंडियांग बेसनताणी, वाह। ओ से सैनान केरोच, दशेक म बोल रो चुक लागो मार वाते सामू ध्यान दो, वाते सामू ध्यान। राम के ए होई सैनान, होरी सैनान। ए बाळे बोल, बोल। शिवाजी भिया। वा। दसेक ध्यान द भजने सामू। हा। लक्ष रखा। हा। लोक आचे छ, मन आवडताच। हा, रेदोनी पदार। रेजोनी पदार। रेदोनी। मन आवडताच। हा। तमार सामू कन्नड तालुकार माय मै आये कोनी करन छेनी, हमार मुंडवाडी वाळो रमेश महाराज मन नानक्या सो वेतो जना तमार एवढी लायच। हा। जनाती मन तम बलाते छो। हावनी, हावनी। राम प्रभु काई केरा जोर सैनान। वा। ए लक्ष्मणा। शाबास। हनुमान। हा। नळ नीळ जांबुवंत। वा। सामळो कला मार वातेन। हा। ई जो बाण छ। हावनी। ई मारकन जो बाण छ। हा। ए बाणेती फक्त मन रावणेन मारेर वेतो। वा। केन? हा? केन? मन काय मालम? म जना वेतो काय हो? आणि केन? केन? तू कनी? मन विचारो। केन? ए, थांब बाबू। ये बाणेती, हा, फक्त मन रावणेन मारे सकला। शाबास। अन बाणेती म रावणेन मारना कोचू, रावण मरगोच कलागो। हा। अन मरगोच। शाबास। तो मन बाण देतू वणा कलागो परमात्मा शिवशंकर। हा। केमेलोच जे टाइमे पर रावण ये बाणेती मर जाय। वाह। तो वो बाण तू जमीप मेल द, दुमार केपऱ्या मत चला, केपऱ्याई मत। चलानी। म्हणजे ये बाणेती दुमार तू केनी मत मार, केनी मत। मार। हनुमान कोच। हा। करतानी लक्ष्मणा। वाह। ये बाणेन म जमी पर्या मेल रो छू जना लक्ष्मण काई कच? हा। सामळ भिया मारी वातेन। वाह। कसेन मेल रोची ये बाणेन? वाह भाई बोल। एक रावण मरगो तो काई वेगो जगेमा। हा। कैक राक्षस विये तो दुमार मारे नाय तो कुविया आपण। वाह भाई रे। मत मेले सा तारी बाणेनो बाणे। सामळ लक्ष्मण मारी वातेना। वा भाई बोल। गौराई राक्षस आय तो दुमार वटाय वाळो छेई बाळेना। हा बा। हानू केताणी मेलो जमी पर, जमी पर। ए हानू केताणी मेलो जमी पर। लक्ष्मणा। वाह। एंडोची कला तो। हा। तन कळेनी रे बाबा। शाबास। अरे ये बाणेती मन केनी मारेर छेनी, हानू भगवान के मेलो छ। बाबा। ई बाण कलागो म जमी पर्या मेल रो छु। दुमार राक्षस आपणेन कोण सताय वाळो छ? वाह। आपणेन कोई सताय वाळो छेनी। हा। हानू करतानी राम प्रभु केरी वात न सांभळता बाण जमी पर्या मेल दिनो अन आजे ती ये बाणेन म वटाय वाळो छे, वटाय वाळो। कई दन बीतन चले गे। वाह। अब कई दन बीतन चले गे तो मनक्या डेरिंगेम न जाणो। हा। डेरिंग करणो काई? ए, न करणो महाराज। करणो काई बा? थोडी। म तमाती जर डेरिंग करीव तो मन आते ती मार कामेन जाय दियो काई? पासवाडी तोडना कजो। यही नी? हाव नी, हाव। बस डेरिंग न करणो। हा। डेरिंग मोटपणे, मोटपणे। डेरिंगेम न जाओ। मार मोट्याड़ी नाकेती नकटी छे। हा? मार एक मोट्याड़ी यूट्यूबेम जारी भेनो। हा। मार मोट्याड़ी सांभळी तरी भी खरवात केरो छू। हा। मार मोट्याड़ी नाकेती नकटी छे। कुणस, कुणस मारा? अच्छा। नाम कनी? गजब रे। जे। मार मोट्याड़ी नाकेती नकटी छे। हा। हा, एक मोट्याड़ी नाकेती नकटी छे। अच्छा, अच्छा। मार बाबानो तीन भाई। हा। एक मोड़ाप मार मरगो, एक, हा, मार मोट्याड़ी मोड़बाप छ मार घरे कनस। हा। नाकेती नकटी छे तो मार मोट्याड़ी मार मोड़ापेन केरी नीये। आऊ। कती वायाम गी, नातराम गी, सने तेवारेन गी, कती बाई बाई मनक्या भळगी तो नकटी बाई आवगी, नकटी बाई आवगी, नकटी बाई आवगी। हा। तू काई कर, कुई कर, श्रीदेवी कंपनीम कला प्लास्टिकेर नाक मळरी छ। हा। लाख 1.25 लाख रुपया मन नाक लादनी कला। आऊ। केर कुण बेटा, केर बोडी, केर कुण छ कलागो, मन जर नाक सोबिये तो म तार टांड। हा। कलागो। हा, मार मोड़ाप केलागो, ठीक छ। हा। केजरी छी? हा, लादू सवार कला। तो नाक लादू छू, मार कन आयो, मन केलागो, म भजने दी घर चलो गो, मार मोड़बाप आवगो, मोड़बाप केलागो, बेटा, हा, हा। आपण धुरियान लागन 1 एकर वेच रोज कला लेची काई? हा। मोड़बाप लू छू, दुसरे केन बेसे द्यालो छू। वाह। म वटान ताणी 4.5 लाख रुपया एकरेती ले। ले, ले। म काई कीधो, 4.5 लाख रुपया दे दिनो, मार मोड़ाप 3 लाख घरे मेल दिनो, 1.5 लाख ले लेन चलो गो। चले गो, चले गो। वटान ताणी 1.25 लाख नाक लिया। लिया। मार मोटाड़ीन दे दिनो। हा, हा। मार मोटाड़ी केरी ले याड़ी, काई मारो माटी छ, मार माटी सरीक माटी जगेम छेई, छेई, छेई। पेटेम घालो तो गड़े नी। गड़े नी। एक जबान में 1.25 लाख रुपया नाक लिया। हा। अब येरो मार मोटाड़ी रो काम सने तेवारेर, दवाळीर, हा। सने तेवारेर, बाई पोरी माई नाक नाकणो। आवनी, आवनी। सने तेवारेर दवाळीर, पंचमीर नाक नाकणो। हा। मार मोटाड़ी नाक नाक लीदी। हा, हा। अन हाटेर धोरिया लेल दी। लेल दी, लेल दी। हाटेर धोरिया लेल दी, हाटेन जारी, अब हाटेन गी तो गी। हा, आवनी। मेथीर भाजी लियायरो, हा। शेपूर भाजी लियायरो, पालकेर भाजी लियायरो, वेंगण, हा। लियायरो, हा। आलू लियायरो, तोरी टमाटर लियायरो, तोरी लियायरो, हा। गोबी लियायरो। हा। लियायरो नी? हा, नी। मार मोटाड़ी मोट मोठपणेती झोरिया टुटुक, टुटुक, टुटुक लीधी जकोण लीधी। हा। अन वो हाटेम गी जकोण गी न सुके मरचार गलीम भराई, सुके मरचार गलीम। भराई। भराई तो भराई। सुके मरचा मु नाक हानू करेर निकळेर। हा। वो सुके मरचार ढग पड़ेरो न कोरे कन जातानी वो सुके मरचार हम ढगेम हात घालरी न केरी। हा। दादा, एकच पाव। वा। दादा, औ। एकच किलो। शाबास। अब देख नी, अब काई मरचा का आपण नणदोईच काई क्यू करे? औ नी। वो सुके मरचार बाप आयरो। आयरो। मार मोटी याडीन छिकणी आयरो। आयरो। अन मार मोटी याडीर नाक जकोण कोरेर तराजूम पड़े। वाह। कोर के लागो बाई। हा? कुठून आली म्हणे तू? हे काय हाय बापू? वाह। भावलासारखं काय? ए बापू, दे रे म्हणे, 1.25 लाख रुपयाची हाय म्हणे। हा। वटान मार मोटी याडी घर आईन मार मोटापेन केरी, मार नाक गमा जारी ती कला, मार मोटाप जर कुटो मार मोटी याडीन। वाह। मोठपणे मन जाणो। हा। जू। शाबास। कई दन बीतगे। हा। आणि एके ठिकाणे जकोण लक्ष्मण आणि हनुमान दोई वाते कररे। वाह। आणि काई वाते कररे? हा। काई वाते कररे? वाह। दोई काई वाते कररे मालम? हा बा। लक्ष्मण केरो हनुमान। हा। एक वात कूचू कला तोन। कनी, कनी? लंकार रावणेन कलागो आपणो भाई राम मारो। मारो, मारो। लंकार, ए बेटा, थामो रे, बोलो मत। थामो। लंकार रावणेन कलागो आपणो भाई मारो। मारो। वेंडो छी काई कला तू? हा। लक्ष्मण मोठपणेम केरो। हा। वेंडो छी कला तू? हा नी। काई रावणेन मारेवाळ तो कला म। वाह। पण, पण। राम प्रभुर हाते मोत वेगी केन बेटा बचगो कलागो। वाह। बचो तो बचो कोनी, मरगो कलागो भाईर हाते। हा। पण म मारेवाळ तो कलागो। वाह। राम लक्ष्मण जकोण हानू डेरिंग करो, पछ हनुमानेन गच बेजाय रे नी। हा नी। कोण गच बेजाय रे नी? वाह। उकू केरो, भगवान, तार लगस भी कोनी आय देवा तो कला म। हा। म गद्दातीच वटान जमीन काढ देवा तो कला। हा। तुंबोच कला। मारकन जो गदा छ, हा। वो गद्दातीच कला मारन ताणी जमीन गाळा क्या तो पण करेची काई? वाह। राम प्रभुर हाते मोत वेगी केन बचगो। ये दोई वाते करेरो। करेरो। आणि याडी सीता माता उंदुर लार हुबी जकोण दोई दिठे कोनी, दोई दिठे। सीता माता वात सांभळन लक्ष्मणेन केरी छ। सामळ देवरजी मारी वातेन। वाह। वाह भाई बोल। समदेर केरे छो लंका रावणेन मारे करन। हवा, हवा। आवडा मोठो वेतो ऊ काई रे? काई रे, आए वाला रे। आवडा मोठो वेतो काई रे? वेतो काई रे, श्री राम। रामदास पोमा राठोड, कांतीलाल मुंबई पोलीस रेना। वाह भाई बोल। रवींद्र आर्मी माई रेना। रामदास पोमा राठोड 100 रुपया दिनो भजनेमा। बोल, बोल। काई? पछा सुखी राखर परिवारेनो। ए, सुखी राखर परिवारेनो। सीता माता केरी छी, वेंडो छी कला तू। काई रावण काई खूप मोठो मनक्या वेतो काई? हा। हम रावणेन मारे, हम रावणेन मारे, हम रावणेन मारे, विचकारे छो कला को आता। वाह। हा। रिसावगी याडीन। हा। हम रावणेन मारे केरे छो कला। शाबास। अरे लंकारो रावण आवडा मोठो रावण कोनी र। एक नानक्या से चिलटान मारे छो न हम रावणेन मारे करन केरे छा। वाह। अब लक्ष्मण गच बेजाणो नी। हा नी। शेषेरो अवतार रहू। वाह। आदि अवतार रहू। रिसावगी ओन लक्ष्मणेन। हा। अन सीता मातान वलतो को याडी। या। रावणच कोनी। हा, हा। रावणेर बाप जरी आव जावनी कला। चुर्रो। बेटा चुर्रो करना केलते आवडी वात केते सीता मातान रिसाई। हा। सामळ देवरजी मारी वातेन। वाह। बोल, बोल। एक रावण कूचू मारन वता द मन। वा, वा। तोन एक राक्षस कूचू कलागो म। हा। वोन जर मारतो वीस। शाबास। रामेरो भाई लक्ष्मण। हा, वा। दशरथेरो बेटा लक्ष्मण। शाबास। सीता माताजीरो देवर समजीव कलागो तोन। हा। पण म कूचू जे राक्षसेन मार कलागो। रावणेन मारे करन नायकी कररे छो कलागो आता। हा। जना एन रिसावगीन केरो छ। याडी केद जलदी मन नामो। याडी केद जलदी मन नामो। सामळ देवरजी मारी वातेन। हानू कुणी कलागो राक्षसेर नाम तोन। वा भाई बोल। पहिलो वचन देणो लागो मन। अरे मारो रे। ए पहिलो वचन देणो लागो मन। अरे श्री राम। हा, हानू कुणी कलागो। पहिलो वचन the. The. जते लगस तू ओन मारेस नी। वा। वत लगस मन मुंडो वतायेर छेनी। विये हजार। हा, हा। तोच वचन लितो, बाजू वेजो के लागो। सरक बाजू। लक्ष्मण के लागो, हे वेंडी। हा, हा। आवडा रावणेन धुजायचा के लागो। हा। तो ई राक्षस असो छच कणसो। आओ। ल कला वचन। ल। जते लगस ओन मारूनी, वत लगस कला तोन मुंडो वतावनी, मुंडो। वतावनी। पट कुण्यासी वचन दे दिनो। हा। अन सीता माता केरीच, देवरजी, मारेस। वा। मारेन जारोची, मारेस। हा। पण ओन जगाडन मार। सुतो जू मत मारेस कला। हा, हा, हा। खरो खास रामेरो भाई विसन दशरथेरो बेटा विस निकला तू। वा। उ सुतो विये तो ओन जगाड। अन तोती म युद्ध करेन आई चुके नानू, केन लढाई मार, केन लढाई? मार। एक एक लोक सोये दछन, बारती कवा लगा देन, मारी आवछन, म ओन मारी आय के दछ। वा। ए वेंडो, तार माई ताकत ये तो जगाडन मार नी ओन। ओरी ताकत वतावस तोन। हा। हानू वचन दे दिनो। शाबास। अन राम, अन सीता रामेकन चली गीच। अन लक्ष्मण जकोण हनुमान, नळ, नीळ, जांबुवंत, पाचवा हनुमंत, 72 कोटी रीछ, 56 कोटी गोलांगण, वांदर सैना लेले। वा। लक्ष्मण कत? हा। रावण सीता माता नाम केरीच, साम देवर मारी वातेन। वा भाई बोल। रावणेरो नामाटा सुर सुतोच घेरी निंदे माय। वा, वा। ऊ राक्षस छ क लागो। हा। ऊ राक्षस छ। हा बा। ओर नाम क लागो अट्टासुर छ। हा बा। विये ताकत जगाडन मारो। मारे मारो रे। जगाडन मारो। मारे आहे वान। शिवाजी भिया, एक अनमोल बात को। कसे? जमतो विये तो समाजे बोलो। हा। जमतो मुकाबला हमने लागे निकला, मुकाबला लोक बी छे कला। छे, छे। आता आचेच बिचारे। जमतो तो समाजे बोलो, जमतो तो काहीतरी उपदेश हमने समाजेन केन बता। हा। आनंदेर बात छ। आनंद, आनंद। टांडो आचो छ नी। देखनी लो, 3, 1, 1, 1.5, 1.5 वाजे लगे बेटे वेरे जावडा कडा पिली पिला। देखनी कसो शेठ छ महाराज। कतरा भजनेर छंद छ तमने। हा, देख, देख। कतराई पाणी पडे र। कसोई पाणी पडे, कसो शेठ छ। आजी बात लोक भिंजाई नी। बीजू मंदिर दितो मंदिर। एक नंबर महाराज। अनमोल छ। हा, रोडे पर बी मंदिर कसोच। कर्नाटकेर माई मंदिर छ असे। देखन पाटी भूक लागे नी मन क्या। कर्नाटकेर माई मंदिर असेच। एक नंबर मंदिर छ महाराज। मारी टांडे मंदिर भांदो छ। कोनी, कोनी, महाराज भांदो हमार टांडे मंदिर। मार कोरोना माई सारी उंदाळे, हा, तडकेम फरो छु म। हा, कनाई कोनी बांधो, पण कोरोना म बांधो। कोरोना म मांगो। जीवेर परवा किदो कोनी। जीवेर परवा किदो कोनी। सारी टांडो फरो। सारी 1200 घरेर वस्ती छ मार टांडो, 1200, 1300 घरेर वस्ती छ निवळ गोरमाटी। हा, सारी टांडो फरो। नांदेड जिल्हार माई परोटी टांडो मार मोटो छ। मोटो, मोटो। सारी गाम फरो। जीवेर परवा किदो कोनी। जीवेर परवा किदो कोनी। फुल कोरोना। फुल कोरोना। सारी टांडो फरो, 3.5 लाख रुपया जमा किदो। 3.5 लाख रुपया जमा किदो। हा, टांडो टांडो फरो। टांडो टांडो फरो। 3.5 लाख रुपया जमा किदो। 3.5 लाख रुपया जमा किदो। 1.5 लाख घरेम दाब मेलो तो 1.5 लाख दिनो जो वाग्या। मंदिरेर पत्तर राम राम कर रे। खरोच केरोच तू। हा, जेवण झालं का महाराज? मंदिरेर पत्तर परतीच केरे, जंगलीर मी प्यावना महाराज। हानू छेनी? हा। वटान ताणी, हा, याडी सीता केरीच, जेर नाम राक्षस केरी छु नी क लागो। शाबास। ओर नाम क लागो अट्टासुर छ। हा। अन ऊ क लागो घेरी निंदेम सुतो विये। वा, वा। तो जगाडन मार। लक्ष्मण काई किदो? हा, वा। सेन सोबत लेलदो। लेलदो। सैनान सोबत लेलदो। लेलदो। अन लक्ष्मण जकोण आबो अट्टासुरेती लढेन जारो छ। हा। अन लढेन जातू काई वेगो? काई? अन चलो जारो रे। हा, हा, बोल, बोल। ए भिया। हा। लक्ष्मण चलो जारो। अन चलो जारो रे। ए लक्ष्मण चलो जारो। राजा रामा ए बोला। ए हयन जातू जातू रे। बोल बे। ए भिया। वा। निंदेमा सुतो वेरो रे हो रा। वा, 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 बहुत बढ़िया। ए आद्या वा रे बोला। आ। निकळो माटी अटासुरेती लढेन। वा। अटासुर घेरी निंदेम सुतो छ। शाबास। भयानक जंगलेर माई सुतो छ अटासुर। हा। निवांत जंगलेर माई सुतो छ। वा, वा, वा। आणि लक्ष्मण जकोण लढेन जारो छ। आणि लक्ष्मण लढेन जातानी, हा, ओ जंगलेर माई जोरेन बलडारो छ। वा। ए अटासुर। शाबास। कत सुतोची? वा। कत बेटोची? हा। तोती म लढेन आईचू, लढेन। आई आजू। तोती लढेन आईचू अटासुर। हा। तू सुतोची तरी कत? वा। तू जागन वीस, आवाज जर सांभळ रोईस तो मार सामू आजो, मार सामू। आजो। अटासुर निंदेर माईती उठो। वा। अन उठन तानी दिठो। तो अटासुर केलागो, बाबा, तू छी तरी कुण? हा। लक्ष्मण केरो तो रामेरो भाई, मन लक्ष्मण कच। वा। दशरथेरो बेटा, मन लक्ष्मण कच केलागो। हा। म तोती लढेन आईचू। जना अटासुर, वा, एक आनंद प्रमाणे हसो। हसो। अन गद, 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 गद हसन लक्ष्मणेन केरो, वेंडो। हा। मार नामेती लोकुन मुतणी आवच कला। हा। का उ लोखंडेर छ काई? तू माई माई का बोलेस तू? अरे तू केरो चीज बात बा। मार नामेती कलागो लोकुन डर लागच। लागच, लागच। अटासुर केदीने। हा। तो घर पाणी पिलेन बे जावच कला लोक। हा? अन तू लढेन आईचू करन केरोची। वा। अन लढू केरोची। हानु केताणी गदगद हसो, अन अटासुर केरोच, बाबा, माती लढणो मुश्किल छ, होटो घरेन जो, घरेन। चले आजो। लक्ष्मण केलागो, मानो कोनी, मानो नी। हा। माता सीता मातान वचन देन आईचू। शाबास। जत्ते लगस तोती लढूनी कलागो, वत्ते लगस घरेन जाऊनी। जाऊनी। लक्ष्मण राव। हा, हा, हा। युद्धेरी किदो तयारी। ए लक्ष्मण राव, युद्धेरी किदो तयारी। ए लक्ष्मण राव, युद्धेरी किदो तयारी। ए राव, युद्धेरी किदो तयारी। अटासुर केरो लक्ष्मणेना। ए लढेची कु काई केदे, केद बता मना। रे लढाई किदो तयारी रे। ए लक्ष्मण राव लढाई किदो तयारी रे। अटासुर केरोच। लढूच केरोची? रमूच केरोची? वा। ठीक छ। पण लढेची कु काई? शाबास। काई माती कुस्ती रंबेची? हा। क तारकन छ जे शक्तीती रंबेची, शक्तीती। रमेयाची। ए वेंडो। हा, हा। मारकन कलागो शक्तीर काडी, शक्तीर बाण मारकन पडीच कलागो। हा। लक्ष्मण केरोच। काई केरो? कुस्ती रमुनी। हा। एके काडीम चित्त कलागो तू। वा। जना अटासुर केरोच, लक्ष्मण, हा। चला तारी रे बाणेर काडीना। हा। ए, उभो वेरोचू रे तार मुंडी आंग। हा, भाई बोल। ए, फेक काडी तू मारे जीवे पा। हनु, हनु। ए, एके बाणेमा मना मारन बता दा। हा, भाई बोल। काई किदो रे, लढाई किदो तयारी रे। ए लक्ष्मण राव। किदो तयारी रे। ओ, कुस्ती रमुनी केरोची नी कला। हा। बस शक्तीती मारू केरोची नी। मार। बस चला कला तार काडी। बाण काडील अन मन मार कलागो। हा। आणि एके बाणे चतो पाळा कला। शाबास। भाऊ दशेक थांबो। पार तक लागो। हा। लक्ष्मण काय किदो हार। लक्ष्मण हसो। बाण काढन जय श्रीराम केताणी बाणेर तार लगायो। हा। अन तार लगानताणी भगवानेन ध्यान करताणी सद्गुरु माऊलीन ध्यान करताणी बाण वठाय काढी। हा। अन वठा काढी, वठा ताणी बाण। हा। अटासुरे छोडो, अटासुरे प्रिया। छोडो। मार बाई मनक्या अंगार सळगायन पलाटी तोडच नी। हा। जो अटासुर लीधो काढीन पट सीधी कर दे, पर फेक दिलो। वाह। रीस ओन आई। आजे लगस मार भगवानेर काडीन कोई तोडे कोनी, पहिली बार तू छी कलागो। वाह। थांब बेटा कला। थांब। आसो धासो। अन आसो गटला दिटो। हा। एन गटला फेकन माई। वाह। काई किदो हनुमान? हा। दूर बणो। जय श्रीराम केन हात हेट नाको। गटला वटान लायन अटासुरे फेको, अटासुरे प्रिया। फेको। ज्यार बाजरी, बाजरी। हा। चक्कीम पिसावन आटो पडच नी। हा। जो आटा सुरेप गटला फेकतेच। हा। आवडा गटलान आटा सुरू भुकळो, भुकळो, भुकळो करनाको, पण तल्ली यात्रा जीवेन धक्को छे, धक्को। छे। पछ हनुमानेन आवगी रे रिसा। ए कोनी मरारो, एके गटलाती रा, एके गटलाती रा। ए काई केलो रो, इव देरी। हनुमानो लवदेरी किदो तयारी। आव! एके गटलाती काई कोनी वेरो निकला तो। हा। मन बी पवन सुत कच लागो। शाबास। मन बी। हा। हा बाल भिया की शिवाजी भिया केरो तो नी। हा। पवन सुत। वजी केसरी नंद। हा। का केसरी नंद पडो? एन बी कच कलागो। याडीर मातेर माईती, ताळेर माईती जन्म लिदो छ कोण परमात्मा छ कोलाम। वाह। मै साधा छे, मार एक गटलान बुकळो करेची, तो हनुमान काई किदो, एके गटला, दी गटला वटान लाय। लाय। तू? हा। दी गटलान वटान लातानी आटा सुरे फेकतेच। हा। आटा सुर दोई गटलान बुकळो करनाको, पण तल्ली यात्रा मार छे, तल्ली यात्रा मार। लक्ष्मण विचार किदो मने माय। वाह। मारतू मारतू लक्ष्मणेर शक्तिर काडी वेती वतरी खुटगी वदना। बोल, बोल। पण कोनी मारो आटा सुरा वनो। ए पण कोनी मारो आटा सुरा वनो। मारतू मारतू हनुमान तीन तीन गटला लारो छ वटाना। वाह। तरी आटा सुरेना काई कोनी वेरो भगवान। वाह भाई बोल। लक्ष्मण काडी फेक फेकन माररो छ वोना। हा वाह। सेताडीन तोडतानी फेक दिनो, पण लक्ष्मणेरी शक्ती खुटगी वदना। बोल, बोल। पण कोनी मारो आटा सुरा वनो। ए पण कोनी मारो आटा सुरा वनो। लक्ष्मणेर काडी वेती वतरी खुटगी। वाह। हनुमान एके गटला पर तीन तीन वटान लारो जेन बुकळो कररो छ। हनुमान विचार किदो न ऊंचे गटला जान कटाळन बेसगो। काई करू का? हाव नी, हाव नी। दी दी गटला वटान लारो छु जेन बुकळो कररो छ, तीन तीन गटला वटान लारो छु जेन बुकळो कररो छ, माटी मररोच कोनी। हा, हा, हा। कतरा गटला लायवाळो छु। हा। वो कटाळन परले गटला जान बेसगो। अन लक्ष्मणेर काडी खुटगी, लक्ष्मण एक झाडे हेट निवांतपणे बेसगो। अन मने विचार किदो, भगवान, याडी सीता मातान वचन दिनो छु। ई जर न माटी मरो। वाह। तो वन मुंडो कु काई बताऊ। वाह। माटी तो मररो कोनी, न मरो तो येतेती कु जाऊ। हा। अन याडीन केन आई छु, येन मारियूं जेरे बाद मुंडो बतायू केन। हानू करता लक्ष्मणेर आंकीर माई पट कुन्यासी पाणी आवगे महाराज। अन लक्ष्मणेर आंकीम पाणी आवते रोयन लग्गो, ए भगवान दीनदयाळा, काई वेळ लाय रे परमेश्वरा। वाह। करण कु छू डेरिंग कोनी करणो, डेरिंग कोनी। करण कु छू मोठपण कोनी करणो, मोठपण कोनी। करायणो। मार सासू मार वायार दन्नूच मोठपण की। हा, कोनी, कोनी। हा? काई? म्हणजे हासरीच। अरे, यूट्यूब पे वात जारीच रे बापू। जाय तरी मार साळो छु देऊ। हा, मुंडी आंगे। हम तीन भाई। हा, हम तीन भाई छा। हमारा असो योग घडा, हम तीन भाई। तीन भाई। मार मोठे भाईर वाया वेगो 5 साल वेगे। हा। मोठे भाईर वाया वेगो 5 साल वेगे, ओन दी साळी वेती। हम डोर लाय। चालो हमार लार करो। काई कच बडाई। हानू कोनी डोर लाय। हा। मार ससरो मार बापेन को। को। तमार सरीक लोक हमनेन मळेनी कला, हमार सरीक लोक तमनेन मळेनी। कशी आहे चल। मार दी छोरी छ, हा। तो तार दोई छोरान दे दूच कला। का कोनी दर? चालतो खातो बँक नी। इदे खात रहो तो मळक मळक खात रहो सणमण गोविंदा। आणि एकलो हमार एकलो साळो छ। एकलोच वागडा। गाडी चलावच। आणि कणाई जिलेन बेस जाच। हा। म्हणजे पचो दिस, मार भाऊर दिस साळी वेती जको हम दोई भाई लिया। म्हणजे हम तीन सगे भाई। लेवल कुटा गाडी हानू के नाक। शार्टकटेम केवढं बडा तू। हम तिन्ही सगे भाई। हा। आणि वो तिन्ही सगी बेने। परती आजू एक हेटा घुबरन बोल रोज तू। अन वजी कु काई? हा। वेगो, अन म वाया, मोठ, म केरो छु, देख। हा। विचार मन एक कळच, मन किया नायकी न करणो। हा, हा। मार वाया वेरो। हा। विजूर जकोण तांगडी काका ससरे घरे माईती परती निकळरी, मार जकोण मार ससरे घरे माईती निकळ। वारुतरी मार नाम लिखो। हा। अब सासन सांजवणा छोरीन वाट लगाडच, लगाडच नी? हा। हवेली मावेली कर, कुरान घर, छोड छाड हानू छोरीन फरा मुरान वाट लगाडच। हा। मन, वेगी, थांबो, वेगो। ई विषय म बोलेवाळो छु, तम सांभळो। जसे कि माई मनोरंजन बी लागच, जसे कि हसणो ही लागच। हा। अपनु बेसन लो। हा, तो महाराज, हा। हसणो ही लागच माई। हा। आपण विषय बोलेवाळा। कोनी, कोनी, हा झाडा तारा अशी आज काही न काही आहो। कोनी। म बात बात के दूचु, वजी विषय सुरू करू दूचु, काई छे, हा? पछ देख नी, हा। मार सासून के, बाई कलागो छोरी जारीच, हा, हा। तांगडी वाट लगाल रे छा, जमाईन कलागो एक लोटा पाणी द, अन माते प्रेस दस्ती सरका, तमार सामू सरका आवजे का? तमार सामू काई छे? पण मार सामू सासू आणो, एक लोटा पाणी जमाईन देणो, जमाई एक कोळ पीणो, अन माते प्रेस दस्ती सासू घोटो करणो, मार सासू काई किदी? आब कशेन माते मेली दो तू दस्ती? सांभळ रा। ताल जवा। मार सासू काई किदी, एक लोटा पाणी मन दे दिनी। हा। एक लोटा पाणी देताणी, मार माते प्रेस दस्ती हानू वेती जगो होटो कर नाकी। हा, हा। होटो सरका नाकीन मार गदड़ी पकड़ली। पकड़ली दी मारा। अब गदड़ी पकड़ली दी जना मन गदड़ी पकड़न ताणी, अब वो बाई मन तम देखो नी। हा, हा। आपण कन बाई मन क्यारच वो घणी, वो घणो मस्त रो वो। घुंगटेम रो जेर मुंडो दकाई नी मारा। ये घुंगटेम रो जेर दकाई नी मुंडो, पण बगल रो जेर मुंडो घणो देखो। हा, वंदन देखन रो जो। मार सासू कु केरी मन। हा, हा। लाडे का। शाबास। मारी याना भोळी। वा। लाडली ना। हा। एका कळावतो तो। वा। एका कळेनी लडका। वा। अन डोकरी कुरोरी। थांब नी रे। थांब नी। अरे डोकरी रोरी रे। मन काई देखरो? थांब नी तू। उ डोकरी। हा, हा। उ डोकरी मन छोडारी कोनी। हा, हा। उ कु गेरी? मार सासू गेरी। ए लाडे का। वा। मारी याना भोळी लाडली ना। वा। एक कळा तो। जना उ डोकरी कु करी। ए, थांब नी रे। डोकरी रोरी रे। मार, हा, हमार वाया यूट्यूब पे छ, तम देख सको छो। हा। यूट्यूब पे छ। डोकरी रोरी तो काई छ माई। हा, म, आब डोकरी, उ मार सासू गदड़ी पकड़ी छोड़े नी, वो डोकरी मार कने सी छुबी। हा। डोकरी कुम। छोड़ा नी। छोड़ा नी। उ छोड़ारी मोड़ारी कोनी। अन मार सासू मन केरी। हा। ए लडे का। वा। काई के दिया तोई। मारी कुटड़ी ना। हा। कनाई भांडे समतरे लडका। वा। ओ डोकरी कुम छोड़ा नी, छोड़ा नी, छोड़ा नी। छोड़ा नी। उ डोकरी छोड़ारी कोनी। हा। पछ म काई किदो, ओजी मार सासू के, हा। नेट वेरो जाय ना, ओजी केरी, ए लडे का। वा। हानिया सो मार सासूरो हात वो डोकरी मेल दिनो, लेले नरवेलीन कर गया। हा। अन मार सासू वो डोकरीन केरी। हा। ए लडे का, मारी लाडली ना। अब उ डोकरी कतराक सांभळी यार। हा। सांभळी, सांभळी नी, ई डावलो वटाई। वटाई। ई कुकी, ए लाडे, यार ये, बाई जमाई कत गो, जमाई। हा, हा। पुचको कला। गन्ना। पछ मार सासू मन लगाई फोन। हा, हा। बेटा, कते सी छो? मार कुटरी मामी। कते? हा, हा। बाटी माटी खाले सुते छा मको। वा। तम बाटी खाते छोच कोनी? हा, हा। हा, बाल गदड़ी छोड़ी चुकलो। हा, हा। तू वे तो केन रोरी कला कोन डोकरी कोन गल गल। जो हिसोब येंदुरी वेरी साहब। हा। लक्ष्मण रोरो छ। हा। भगवान, याडी सीता मातान म वचन दिनो छु। ए वचने पेर फारकू करू। करतानी आखिर माई पाणी आरो छ, येनच कच। बोल ज्ञानी रे। बोल, बोल। ए मारे वाळे ती तारे वाळो देवा सेरी बेटो। ए बोल ज्ञानी रे, मारे वाळे ती। ए तारे वाळो देवा सेरी बेटो। आबा टासुर कु मरच? वा। कु काई मरच? हा। ई तुमार तमने केन बताऊच, फक्त तम बेसन सांभळजो। जाओ मत। सांभळजो, सार रात उठे म्हणजे मा टाइम वेगी, हा। तुमारे रिष्टे माई आ टासुर मरच क अनि सीता कन जावच को अनि न जावच को, ई म तुमार फेरीम बोलूचू। बोलता बोलता आज शब्द मार थांबूचू। आजो, आजो रे। हा, हा, हा। पाया पोवराती आजो सेवा पाया बोल। तारो समाज। हा। हाक मारतो ना रे हो रे। ए बाया, बाया, बायो, बरवो रे। ए बायो। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवालाल, जय सेवा।